फोटा न रुगो वात जी बुई खां पाक ऐं साह खे ख़ुशगवार बनाइण लाइ इस्तेमाल थियनि था, पर चांहि खे बि ख़ुशबूदार बनाइण लाइ इस्तेमाल कया वेंदा आहिनि। सीने में साड़े जी शिकायत हुजे या पेट में वकड़ हुजनि, गैस भरिजी वई हुजे या कब्ज़ थियो हुजे, पेट सुॼण समेत ॿियनि मसइलनि लाइ फोटा फ़ाइदो ॾियनि था। जिगर जे मर्ज़नि ऐं पिते जी तकलीफ़ में बि हिननि खे वापराइण सां फ़ाइदो थिए थो। हीउ ख़ुशबूदार मसालो बुख वधाइण जी सलाहियत रखे थो। नंढनि फोटनि खे पाणी या चांहि में काढ़े पीअण सां ज़ुकाम, खंघि, वात जा छाला, गले जी ख़राबी ऐं इन क़िस्म जा ॿिया इन्फेक्शन ख़तम थी वञनि था। सावा फोटा कुदरती तौर ते 1 मिंट जो दर्जो रखण सां गॾोगॾु हाज़मे लाइ बहितरीन टॉनिक आहिनि। जदीद तहक़ीक़ जी रोशनी में फोटनि जा जेके फ़ाइदा साम्हूं आया आहिनि, उन्हनि मूजिबि फोटा मादे खे मर्ज़नि खां बचाइनि था, रत में कोलेस्ट्रॉल जी सतह खे मुनासिब रखण में मदद ॾियनि था ऐं पेशाब में साड़े जी तकलीफ़ बि ख़तम कनि था। जीअं त फोटा मादे खे फ़ाइदो पहुचाइनि था, इन लाइ मर्दानी कुवत वधाइण जी बि सलाहियत रखनि था ऐं अहिड़ी कमज़ोरी ख़तम थिए थी। मर्दनि खे फोटा खाइण जी सलाह इन लाइ बि ॾिनी वेंदी आहे छो त सावनि फोटनि में पोटाशियम, कैल्शियम ऐं मैग्नीशियम हूंदो आहे। इन सां गॾोगॾु हिननि सां रत जी रवानी बहितर थिए थी ऐं दिलि जे मर्ज़नि खे घटाए सघिजे थो छो त ब्लड प्रेशर कंट्रोल में रहंदो आहे। फोटा चॿाइण सां वात में लुआब बि ठहंदो आहे, जेको खोराक हज़म करण जो बुनियादी जुज़ आहे। इन खां सवाइ अल्सर जा घणा क़िस्म फोटनि जी मदद सां ख़तम थियनि था। इन लाइ अधु चमचो पीठल फोटा नेराने पी सघिजनि था, जंहिंसां पघर जी बुई बि ख़तम थी वेंदी आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk